जय जोहार, मैं आप मन के डोमन निषाद डेविल अउ संझा के बेरा म आप जम्मो झन के स्वागत हे। संगवारी हो, आप मन तो जानबे करत हो, हमर बूता हरय हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति, धरोहर, खान-पान, वाद्य यंत्र, खेलकूद, अइसन हमर धरोहर हे, ओला आप मन के बीच में खास पहुना के माध्यम से देखाए के बूता करथन। त इही बीच में संगवारी हो, हमर बीच में आए हे खास पहुना, एकर से सुग्घर गुत्तुर गोठ बात करबो अउ जानबो हमर धरोहर, हमर वाद्य यंत्र के बारे म। त आवा संगवारी हो, गोठ बात के सिलसिला ला शुरू करथंव। तो बबा, आप मन के हमर चैनल म बहुत बहुत हार्दिक स्वागत हे, जय जोहार हे। जय जोहार हे। तो आप मन ह कोन गांव के रहइया हे अउ कब से कला के क्षेत्र म आए हो, एला थोड़किन बताते हो। मैं ग्राम मटका, जिला बेमेतरा के निवासी हूँ। ए बाजा में रुचि मैं लगाए हूँ, कम से कम 40 साल से मैं ए बाजा में जुड़े हूँ। अउ जेन समय में जेन कार्य क्षेत्र जब मैं नहीं चलत रहिसे, तो इही मोर जीविका बरोबर रहिसे। मतलब आप मन ह 40 साल ले मतलब अभी तक बजात आत हव। हाँ। तो बबा, गोठ बात के सिलसिला तो चालू रहिचे, तो एक आध ताल मारते हो, वो ताल कौन सा ताल मारते तेला बताते हो, ओखर आगे गोठ बात करबो। ठीक है, ठीक है, मैं अभी आप मन ला डड़ैया पार सुना देता हूँ। ये अपन देवारी के समय में फूल कुचरथे ना, गोंड़ ठाकुर मन ह, ओ समय में चाउर चढ़ाथे, त ओमा थोड़ा बाजा बजथे ना, त ओला देवता चढ़थे, शक्ति आथे बाजा के जोश में, ओला दड़ैया पार कहिथे। हाँ। दड़ैया पार आप मन ला सुनावत हँव। हाँ। तो संगवारी हो, बड़ सुग्घर बबा हा ताल पार के भी बजाइस हे। तो बबा, आप मन बताते हो कि आप मन जेन बाजा धरे हो, हाँ। ओला का बाजा कहिथे? एला ऐसे बोलचाल में सिंग बाजा कहिथे, हमन तो एला निशान कहिथन। निशान के। निशान। तो संगवारी हो, ये जेन बबा ह पकड़े हे बढ़िया, एला निशान बाजा भी कहिथे अउ सिंग बाजा भी कहिथे। तो बबा, आप मन ह बताते हो कि जैसे कि आप मन ह ये निशान के, ये दोनों ला का कहिथे, एला थोड़ा एला हमन ह बठेना कहिथन। बठेना। हाँ, ये ह मोटर के टायर से एला बनवाथन। मोची भाई मन ह जेन एकर बुता ल करथे, आर्डर देथन कि हमला बाजा के बठेना चाही निशान के, यही मन ह एला बना के तैयार करके देथे। तो बबा, आप मन ह बताए बर तो बड़ सुग्घर बात बतावत हो आप मन ह। बबा, आप मन कहाँ-कहाँ तक जाके आप मन ह ये गड़वा बाजा पार्टी ला अपन चलाए हो, कहाँ-कहाँ तक के गे हो, तेला थोकिन बताते हो? वो समय में, अब तो कई ठी जिला बन गे हे। रायपुर जिला, बिलासपुर जिला, बलौदा जिला, अब मुंगेली उंगेली सब ए तरफ हमन ह चारों मुड़ा छत्तीसगढ़ के हमन ह, ऐसे कहा जाए कि हमन ओना कोना में ये निशान बाजा लेके हमन घूम गे हवन। संगवारी हो, बबा बड़ सुग्घर बात बताइस हे। छत्तीसगढ़ के मतलब चारों कोना में मन ह घूम चुके हे अउ एखर मन के बाजा वो समय में दूर दूर के मन ह बहुत एला मतलब ले गए एखर मन के बाजा ला। तो बबा, जैसे कि आप मन तो सुग्घर गोठ बात तो करबे करत हो, बताबे करत हो हमन ला निशान के बारे में। हाँ। तो एक आध ताल अउ हमन ला सुनाते हो। बिल्कुल, बिल्कुल, हम बाजा बजाए बर कमी नहीं करन। तो कौन सा पार बजात हो बबा? हाँ, ऐसे कहूँ त मैं अभी परघौनी पार बजा देत हूँ गा। तो संगवारी हो, अभी बबा हा बड़ सुग्घर ताल बजाइस हे। तो बबा की जैसे कि आप मन बताते हो कि जेन ये निशान हे, हाँ। ये निशान के ऊपर में लगे रहिथे, ओला कैसे टाइप मतलब ये बाजा ला संवारथे, ओला थोड़किन बताते हो। ये बाजा ला पहली का रहिसे, हमन ह बचपना में जब सीखेन पढ़ेन ना, वो समय में कुम्हार घर ले हमन ह एक कुड़ेरा लावन, ओला गंगार कहे। गंगार ला तो खैर जानवर ला पानी पियाथे, ओला गंगार कहिथे, अउ जेला सब्जी बनावे, ओला कुड़ेरा कहिथे। तो वो कुड़ेरा के ना, वही में हमन ह मोची घर जाके ओला छवावन, अउ छवा के ओला ला के बजावत रहे हन। वो समय में हम जानत नहीं रहेन एकर बारे में, तो धूप के जगह में हमन ह डामहर ला लगावन। अब जेन बजथे, अब आगे लोहा के जमाना है, तो लोहा के एकर खोल बनवाथन, निशान के। एकर ऊपर में जेन ए सज्जा लगवाए हन, चमड़ा के, एला ये मोची भाई मन ह एकर काम ल करथे, उनकर मन मेर बनवाथन। अउ दुकान से खरीद के लाथन धूप, अउ धूप ल गरम करके ओला थोड़ा ठंडा कर लेथन, ठंडा करे के बाद में एमा धूप लगाथन। तो जैसे अपन कहिथे नहीं, तबला ढोलक हे, इन मन में खरवन, ओला खरवन कहिथे। वैसने इहो मा हमन ह एला खरवन लगाथन। एला अंडी तेल में गरम करथन, धूप ल, ओकर बाद में ओला पिघला के ना, एला हमन ह एमा चुपरथन। हाँ। संगवारी हो, बबा बड़ सुग्घर बात बतावत हे निशान बाजा के बारे म। त जइसे कि बबा हमन देखेन कि ये जेन निशान बाजा हे, ओखर जेन पीछे में लगे रहिथे, ओला काय कहिथे, अउ काबर ओला लगाए जाथे ओला, अउ थोकिन बताते हो। ये निशान के जेन पीछू भाग में लगे हे ना, वो ह छेदा रहिथे। ओमा हमन ह समय-समय में तेल डालथन। ये बाजा ह उतार चढ़ाव होवत रहिथे। जब जादा ये कहूँ चढ़ गे, तो आवाज ह भद्दा लगथे। तो एला हमला सुर ताल में लाना हे, तो ओमा हमन ह तेल डालथन। एकर सेती ओ जगह ल हमन छेदा करके रखे रहिथन। ओमा हमन ह छोटे से ओकर लकड़ी के गोंटा लगाथन, ओला हमन ह ठेठी कहि देथन। ठेठी, हाँ। हाँ, वो ठेठी लगाथन, ओकर से वो तेल जेन डाले रहिथन ना, वो बाहर में नहीं आवय। तो मतलब वो ह ये काम करथे, सुर ताल मिलाए के वो ह मिलाए के, हाँ। काम करथे। तो बबा, अउ एक आध ताल बजाते हो फिर? हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, मैं बजा देत हूँ भाई। मैं अभी जेन बजावत हूँ, जैसे अपन गली में रेंगथन ना, वो पार ल मैं आप मन ला बजा के सुनावत हूँ। तो संगवारी हो, बड़ सुग्घर बबा ह ताल मार के भी बजावत जात हे। अउ एमन बतात हे कि बचपन से 40-50 साल के उम्र हो गए हे। बड़ सुग्घर एमन ह छत्तीसगढ़ के जेन पुरखौती कला हे, ओला संजो के रखे हे। तो जइसे कि बबा, आप मन ह हमार देखइया संझा के बेरा संगवारी मन ला, अभी के युवा मन ला, काबर कि अभी के युवा साथी मन ह हमर छत्तीसगढ़ के संस्कृति धरोहर ला उतना मतलब संजो के नहीं रखे, जानकारी भी नहीं रहे, अउ धीरे-धीरे वाद्य यंत्र मन नंदावत जात हे। त अभी के युवा मन ला जागरूक करे बर का कहना चाहत हस? मैं ह इही शिक्षा देथंव लइका मन ला, जइसे हमन ह अब हमर मन के उमर नहीं रह गया बाजा बजाए के, तो अपन नाती हे, लइका हे, इन मन ला आगे बढ़ाओ। ये जेन हमर मन के परंपरा हे बाजा बजाए के, ये रूढ़िवादी ला तुमन ह संभाल के रखव, अइसे कहिके अपन नाती ला, लइका ला, गांव के लइका मन ला इही शिक्षा देथन कि तुमन ह कम से कम बाजा बजाए ला सीखव। आजकल ये ढोल ढमक्का आगे हावे, ईजे डीजे आगे हे, एकर से दूर रहव। ये ला बजाहू ना, ये भले ये ला हमन ह गंड़वा बाजा कही देथे, सामाजिक बाजा ये है। गंड़वा के नाम से भले कहे जाथे, लेकिन ये सामाजिक बाजा है। सामाजिक बाजा में जितना स्वाद है। रंगत आही, जितना स्वाद आही, उतना तोर कोई बाजा में नहीं आवय। हम तो ये ला अभी के नहीं, बचपन से बजावत हन, 12 साल, 13 साल की उम्र रहे होबो तब से ऐसे बाजा बजाए। वो समय में आप मन ला बतायो ना मैं ह कि कुड़ेरा के बाजा बजवाओ, मैं खुद बजाए हूँ, निशान ला धर के खुद मैं बजावत हूँ। बचपन से मैं निशाने बजाए। वो समय में हम बासी बनिहार बन के बजाए। गांव में दुख सुख, मतलब शादी बिहाव हे, चलन बाबू चुरमाटी बर, चलो भाई चली देथन, ना हमला पैसा के जरूरत रहय, ना हमला कोई, काबर हम शौकीन रहे हन। चलो कहि दी तो जात हन, अपन बजावन, 2 रुपया से लेके 7 रुपया तक के बाजा हम बजाए हन अपन उमर में। तो संगवारी हो, बड़ सुग्घर बात बताइस हे। अभी के लइका मन ला कहना चाहत हे बबा हे कि बिल्कुल आप मन हमर छत्तीसगढ़ के संस्कृति धरोहर हे, चिन्हारी हे, हमर पुरखौती कला हे, वाद्य यंत्र हे, बिल्कुल ओला जानव, समझव, परेख के रखव, जइसे कि हमन संजोए के रखेन, वइसने बिल्कुल आपो मन ह रखव करके बबा के संदेश हे। तो संगवारी हो, आप मन ला हमर संझा के बेरा के टीम के तरफ से कहना चाहत हन कि बिल्कुल आप मन ह छत्तीसगढ़ी म गोठियावा, छत्तीसगढ़ी म लिखव, पढ़व, छत्तीसगढ़ी ला बढ़ावा देवा। अउ संगवारी हो, बड़ सुग्घर बात बबा बताइस हे, ओ बात ला बिल्कुल आप मन विशेष ध्यान देवा। त संगवारी हो, फिर मिलबो आप मन के बीच म नवा खास पहुना के साथ म, नवा विषय के साथ म। त लेवा संगवारी हो, आप मन से विदा लेवत हंव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।